दिमाग खराब कहने जना एकरे कमाई खाइ छै नहीं रहे के त नहीं रहे के आ टेंशन केला करे छी आई के बात ये कत कत्ता हां आए कति करू हम जत मन तत रहब कट चलो मारो बुढ़वा के जत मन तत रहब गर्मी चढ़ गेल दुनु प्राणी के रेडी छ रोल एक्शन जत मन होई तत रे गर्मी चढ़ गेल दुनु प्राणी के कट गर्मी हमरा सबके गर्मी तोरा चढ़ गेल तू हमरा डांटी छाप भेलै ओकरा की बुझ के तू डटल हुआ डटबे नहीं कलक माई के गाड़ियों देलक रोल आहार फ्रेम में छी तो अपना तू सा उठाई ना तू सा उठाई रोल एक्शन हो गर्मी हमरा ना गर्मी तो तोरा चढ़ गेलो तू हमरा कह जे त बर्दाश्त करे छी तो हमरा परिवार के काहे वाला के हो तोर कमाई खाइ जो अब डॉक्टर ना हमरा माइयो के गाड़ी बोललक एकरा मदारी के गाड़ी भरबो तो एकरा मदारी के गाड़ी भरबो तू बुढ़वा के रिएक्शन ला बुढ़वा के रिएक्शन इसरे आइ के ना तके छी ना मुरोट करू मतलब बड़ी तकलीफ लगता आइक मात्र मिल लेबे एकर एक्सप्रेशन बहुत खराब तेरा है स्माइल के रिएक्शन रोल आइए ऐसी को तक नहीं सीखो एक्शन हां ठीक है बुढ़वा के मुंह कर फिर से आई के डायलॉग एकरा मतारी के गाड़ी पर एकरा मतारी के गाड़ी पे ए त समझिनी हम गाड़िए पढ़ देलिए समझावे बुझावे के चक्कर में तो तोरा एते तकलीफ लाग गेलौ आ तोरा मतारी के दी गाड़ी पर लगो हम एकरा पर विश्वास न करी मतलब इहो है गाड़ी पर ने रिफ्लेक्टर के जरूरत नहीं है ले ले ठीक है लो ए हमारा अब एकरा सीधा बजाओ हल्का एना रह दियो ना अथी में नहीं बना चली हल्का आगा आब तू हल्का दाजू के पाछा देखा रहली हां भे गेलै रेडी तो अपन तान नहीं कम करिहा रोल एक्शन एकरा मतारी के गाड़ी पर देल तो तोरा बड़ तकलीफ लाग गेलो ओकर मतारी तो हमर समझिनी आ तोरा मतारी के जे गाड़ी पर से नहीं पड़िए ई तेरे बुझा के गाड़ी पड़े वाला ए घर के त लक्ष्मी तू चाहे छै एक ग्रद लेकर धुआ देके जाय छो हां रे पाल पोस के तोरा बड़का कइले कान हम धुआ न ए दे तब अगर फायदे के कैला बड़का अब फायदा रहा होय में तोरा ते दुआरे हमरा बड़का कैला कट के कौन फायदा रे सारे कमा के दै छै 1 रुपया कमाई छै तोर अभियो एते उम्र भेल पोसल पालन हम ही कर रहल छी इनका बे फेस ऐसे करो ला रोल एक्शन रे सर रे कौन फायदा रे तोहर पालन पोषण तो अभी तक हम ही कर रहल छी तोहर कमाई जाने छी 1 रुपया हम कट आइए लो दाजू गना ना ये लेते त जानवर करतै आहा के डायलॉग कान के ना हन हां कान के रोट के रोल एक्शन तब जानबो ना करते नहीं फीलिंग सु तब नाम निकाल क्राउड के दियो ना तब जनबो न करती सेना के औरो इमे जोरब कुछो तब जानबो ना करते जनबो न करतै हमर घर वाला के कमाई हम ऐसे मत करबै एकरा भी एगो चेरनी न सट देबै जे अत्याचार करे के रही कैले आप सब या हम एकर सहबो न करबै ई हमर कोई न है यहां तक लगे कि हम कहे कि अपना घर वाला के नौ के सोरा लेतै ई सब लियो ना जा हम छियै रोल एक्शन तब जानबो ना करते हमर घर वाला है तो हम एकर कमाई धरबै हम मौज एसमोन आ कनले कैला ई रोट लियो ना रोट काने के मतलब ई नहीं रोट शीशक न रह जाए मतलब बात शीशक है शीशक में एक बार शीशक दे के तब चाहा जाओ आवाज में एकरा दम में ना लाठी के लियो फ्रेश करो रोल एक्शन तो जानबो ना करते हमर घर वाला है तो हम एकर कमाई धरबै हाँ। हम मौज करबै हां आ 1 रुपया नहीं मिलतो अब तोरा पैसा पे एकर हक तोर ना हो कट हे हम का सलो मारबे कर हम का कहै छी ए बुढ़वा से नौ केस करा ले रोल एक्शन ये हम कथि कहै छी ए बुढ़वा से नौ को छोड़ा लू हां ठीक है छोड़ा लो जरूरी पड़ती तो कैसे नहीं कर छोड़ा लेबे सलो मारन दाजू के जरूरी पड़ती तो छोड़ा लेबै हम तो अभियो कहै छियै है मर्दावा तो छोड़ा लेब रहै छै न बाप के कहे ए जो पहलवानी होइत रहे छै रोल एक्शन ए हां टेंशन क्या करे छी रे जरूरी तो पड़ती ना तो छोड़ाए लेबे हाय हाय ताकत एकरा जे अभी हमरा काट चल वाइट मार
हाय हाय ताकत है अभी है एकरा ताकत तभियो हम कहै छी छोरा लोग नौ केसी एना तन का हाथ रोल एक्शन हाय हाय अभी एकरा ताकत हम त कजी अभी छोड़ा ले रे तो घर वाली के काला हमरा तो गुमान देखबै छै अभी तो गुमान तो तोहर बात सुनिए हम अपने घर वाली के बात न सुनिए ए तू हमरा जीवन भर साथ देबा के जीवन में साथ देतै बाप तोरा साथ दे लागी चले लो ना ये बाप तोरा कहियो नहीं साथ कहियो ना जो ना तोरा कतो हते चाहे छियै तोरा से बढ़िया माने वाला हमर ससुर है हमर सास से देख बेटा जका मानते हमरा दुनु प्राणी के घर से जब निकालबे ना त कहियो घर में घुर के ना तोरा चप देबो ये जे तोरे हिस्सा हमर हिस्सा न है हां जो तो जो नहीं हम सब केस क के हम तोरा से जमीन ल लेब हम संपत्ति दान नहीं कर देलु ना तो हम लोग चादिया नहीं रखे जो निकाल तो देखबे जे हम तोरो आइए ई संपत्ति पूरा हम उन दोसर कोई के नाम बेच दै छी के एक्शन अब हमर सुनु अब चले के है कत से कहो कहलिया हमरा नैहरा में जान त हमर भौजाई बड बदमाश है हाँ। की कहै छी हाँ। हमरा छोटकी बहन के यहाँ चलो दे बा अब दाजू के लो हे ई नहीं में जानतो मतलब जानतो के मतलब है कि असंख्या फिर से मतलब अहाँ नहीं जाने छिए बदमाशी जानतो न कहल हमर छोटकी हमर भौजाई जानतो बड़ बदमाश है नहीं कहल कि जानतो के मतलब है कि कंफर्म नहीं छी अहाँ बदमाश है भौजाई बदमाश रहबे करे भौजाई बड़ा बदमाश क्लियर करो नहिरा जबै हाँ। नहिरा भेलै ना हाँ। नहिरा जबै त हमर भौजाई के आदत अहाँ के मन में है कि धुआं न देखे चाहे छी हमर एना करो ना हमर छोटकी बहन ल चलू ना सोच के कनिका हल दाबर ना बोल देबे अब ओइ पर काटो काट में रेडी रहो वही रहो रोल एक्शन चलू एमर सुनू त कहू ना आप कहू तो जाई के ही कत कत जाय के है हाँ कहली हमरा नैहरा जाम त हमरा भौजाई के आदत अहाँ के पते हब हाँ पता है हमरा कथी कहै छी हाँ हमरा छोटकी बहन के यहाँ चलो कट हाँ बोने रहो दाजू ए आई साइड चलो ना फिर दाजू इधर घूमते ना डायलॉग देवे के लिए रोल एक्शन गे चुप गे मुंह में ताला लगो तोर छोटकी बहन के जे घर वाला सार केहन खचर से न जान छी एक बेरी साली के रही रंग लगा दे होली में तो सार उल्टा बार बांध के भर के गधा पर बैठा के घुमे ने हम नहीं देबू तोरा छोटकी बहन ला एक रिएक्शन लो रिएक्शन दे दियो अच्छा ला रिएक्शन मतलब हम जे कहली ना आगे छोटकी बहन के घर वाला बड़ बदमाश है तो मतलब सही में बदमाशी तेहन टाइप के हाँ मुरी हमरा पता को मुरी नीचा हाँ, कर अपने से एक बाजी करके दिखा दियो वो में भे गेलै रोल ए पता को ना एक्शन फिर ताकू बस भाग कट के आल चले ला कोनो बात वो छेदिया शायद छलियो त हाँ अब डायलॉग लो कोनो छलियो ये तो कत जब भाई कोनो तो आयु पाई न है वो खराबे है वो अहाँ के मारना ही रहे ठीक है हाँ उ ज्यादा दिन भे गेलै 1 साल भेलै कर कुटुम है त जाय के उहे दाजू अच्छा ठीक है हम अथी छोटकी अहाँ कही अब की करबै तब की करबै अब ज्यादा दिन भ गेलै अब नहीं जबै तो जबै कत उहे तो एगो उपाय है ठीक है रोल एक्शन ये सुनू ना अब नैहरा जबी त हमर भौजाई बदमाशे है छोड़ दू बात सब भूल जाओ अब ज्यादा दिन भे गेले ओकरे के यहाँ चल तोरी के तू तो हमरा फंसा देले घरों से निकलवा देले आ तोरे आस पर में अपना बाप से झगड़ा करके निकल लिया आ आप कहै छी एना बना अब हम कत जाओ नहीं हमरे ना हमरे चल अहाँ के हम ले चले चले हाँ तो चल ना ले चले छे सार केहन तोहर बहिन से हम न जाने छियो अपना खाए लागी मारू जो सार हमरा कत से पेट पोसतौ दतली कमाई धरबै हाँ। हम ओइस मौस करबै हाँ आ 1 रुपया नहीं मिलतो अब तोरा पैसा पैसा कर हक तोहर न हो कट हे हम का सलो मारबे कर हम कथी कहै छी ए बुढ़वा से नौ केस करा ले हाँ रोल एक्शन ये हम कथी कहै छी ए बुढ़वा से नौ को छोड़ा लू हाँ ठीक है छोड़ा लो जरूरी पड़ती तो कैसे नहीं कर छोड़ा ले सलो मारन दाजू के जरूरी पड़ती तो छोड़ा लेबै हम तो अभियो कहै छियै है मर्दावा तो छोड़ा लेब रहै छै न बाप के कहे जो पहलवानी में रहे छे रोल एक्शन ए हां टेंशन क्या करे छी रे जरूरी से पड़ती ना तो छोड़ाए ले भाई हाय हाय ताकत एकरा जे अभी हमरा कट चल वाइट मार है
हाय हाय ताकत हाय अबे हाय एकरा ताकत तभियो हम कहै छी छोरा लोग न केसी एना तन का हाथ रोल एक्शन हाय हाय अभी एकरा ताकत हम त कहियो अभी छोड़ा ले रे तो घर वाली के काला पे हमरा तो गुमान देखबै चाबी तो गुमान तो तोहर बात सुनिए हम अपने घर वाली के बात न सुनिए ए तू हमरा जीवन भर साथ देबा कि जीवन भर साथ देतै बाप तोरा साथ दे लागी चल लो ना ये बाप तोरा कहियो नहीं साथ कहियो ना जो ना तोरा कत हते जाय छियै तोरा से बढ़िया माने वाला हमर ससुर है हमर सास से देख बेटा जका मानते हमरा दुनु पुरानी के घर से जब निकालबे ना तो कहियो घर में घुर के ना तोरा चप देबो ये जे तोरे हिस्सा हमर हिस्सा न है हां जो तो जो नहीं हम सब केस क के हम तोरा से जमीन ल लेब हम संपत्ति दान नहीं कर देलु ना तो हम नाम चादिया नहीं रखे जो निकाल तो निकाल देखबै जे हम तोरो आइए संपत्ति पूरा हम दोसर कोई के नाम बेच दै छी के